हॅपी बर्थडे तुका 50 वर्सांचे तुका शुभेच्छा हांव पाठयता पता आनी मुखल्या तुज्या जिवनांत तुका सर तुवें आशिल्लें तुका फावो करून दी देव म्हण हांव तुज्या खातीर मागता पता आनी तुका बरी भलायकी लांब आनी सुख संतोष तुजें पुरो तूं आशेताय पळय तें सर तुका फावो करून दी म्हणून हांव देवा लागीं मागता पता. ओके बाय. हॅलो प्रवी, तुजो 50th बर्थडे येता, तुका हॅपी बर्थडे म्हणटा आनी तुमकां सर बरें मागता तुमकां आनी तुमच्या फॅमिलीक. हॅलो प्रवी, तुझा 50th बर्थडे. हॅपी बर्थडे प्रवी, गॉड ब्लेस यू. Happy birthday to you. Happy प्रवी तुका 50 वर्सांचो बरो जल्मदिवस मागता. तुज्या मुखल्या जिवनांत सुख संतोष समाधान सदांच आसूं दी. देव तुवें आशिल्लें सर तुका फावो करून दी. तुज्या कुटुंबांत तुका समाधान आनी संतोष फावो जावून दी म्हूण सांगून मागता. हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे प्रवी. हॅपी बर्थडे प्रवी. God bless you, Pravi. Cheers. येस. Hi Pravi, happy birthday, many happy returns of the day. 50th yearसाठी तुका इलाइट क्लबाक तुका आमी स्वागत करता. इतले तेंप आमी दोगांत आशिल्लें. तूं ये आमच्या सांगाता 50th क्लबाक आमी एन्जॉय करया. हॅपी बर्थडे, गॉड ब्लेस यू. हॅपी बर्थडे प्रवी, गॉड ब्लेस यू. Oh, happy 50th birthday. Even though you don't look like you're 50, you probably look 15 years old. And sometimes you act that way also. I pity Ovinanti for that. But I just wanted to say happy birthday. I'm sad I'm missing it. I hope you have a wonderful day, good health, happiness and fun always. I will see you in India and we're going to party. Bye. Happy golden birthday Pravi and many more happy returns of the day. Happy birthday Pravi uncle. Have a wonderful day ahead. And have a blast birthday party. Good luck. Cheers. प्रवी, तुझ्या ह्या 50th बर्थडेच्या दिसा तुका सर्व आमी बरें मागता. तुका सर्व संतोष समाधान तुका फावो जावं दी, तुका यशस्वी लाभून दी. तशेंच वी आर व्हेरी हॅपी अँड वी आर ब्लेस्ड टू हॅव यू ॲज अ फॅमिली मेंबर. हॅपी बर्थडे प्रवी. हॅलो प्रवी, आज तुवें जल्म आचरच्या दिसा तुका सर बरें मागता. तुका लांब बरी भलायकी आनी तुज्या कामांत जैत आमी सगळ्यांना मागता. हॅपी बर्थडे प्रवी. Happy birthday, Pravi uncle. May God bless you abundantly. That was my 50th goal of the season. Happy 50th birthday, uncle. Uncle Pravi, this 50 is for you. Have a fabulous 50th birthday. 50 runs, 50 goals, but nothing beats 50 golden years. Absolutely, and that too with such grace. So here's for 50 more healthy, happy and wonderful years. Happy birthday, Bauji.
हॅपी बर्थडे. कसो आहे बेटा? तुका बरी भलायकी मागता आणि की लांब आवक आणि 50 वर्सां आणि मुखले 50 वर्सां तुजी बऱ्या तरान जावन दी. तुज्या कामाचेर तुका तृप्ती मेळोवन दी आणि तुवें आशिल्लें सर तुका पावो करून दी देव म्हणून मागता पुता. आणि आज म्हाका तुजो चड आनी चड उडास येता. ओके पुता, बाय. Congrats on reaching 50. The best part, you're finally old enough for senior citizen interest rate. Let the savings begin. Happy 50th birthday. Happy birthday to you. Happy birthday, Praveen. I wish you a very happy birthday, a 50th birthday. Enjoy.